से का हो बदना का हाल बा। अरे हाल के का कहे के बा खैनी बनती है ना। एकदम एकदम खाए के बा। हाँ दो चली चली हम मर्द बड़ी काहे परेशान लागत रहा का बात बा। तू का साट लगाव तर ड्रीम 11 में करी ना मर्द ड्रीम 11 के छोड़ो होने जान दल का हो गइल बा। मर्द खेतवा दने होने हमनी के दगा धवा होनी खेतवा नहीं खे। अच्छा अच्छा 2 दिन गइलो हो गइल बा हमरा ओने। मर्द ओने जान दल का होता घास गड़ोली जातड़ी सन। अच्छा हैं हां आ घास के बहाना ऊपर से घास ला देते सन नीचे दाना काट के हमें तुप देते सन लेके आ जाते सन धनवा। हां आ शाम के जाते जब का कहत रहा धनवा कैसे काटली कोई देखो तनी कि एक चटाई कटल बा। अच्छा है मर्द बताओ धरा जियो जानू तो झोटा धो के आ पटक दे हम। ना ना एकदम जरूरी बा हमार खेतवा ठीक बानू तो हरो में मर्द तारा में तो 2 चटाई कटल बा 2 चटाई कट गइल बा। हां अरे कल चल गइल मर्द तई में झारंगा कह के कि झारंगा हो एने धरा रोडा दन लौके ना ना झारंगा हो ये तो उपाय करो कोनो झारंगा धइल बा खेत में सब सोहवा देनी खेत आ झरंगे धइल बा कोनो उपाय करो जल्दी जल्दी बनावो कोनो उपाय करो अपनी के जल्दी उपाय हई कहां से आवतने का हो का समाचार हई का लेल बड़ो मुर्गा का बाजार ले ई ना मुर्गा ना है फल हड़वे काहे इतना उदास लगत रहा बैठ उदास ना उदास के बात नहीं तो ई मतलब हाथ में 2 गो चिमनी के का करबो तू बड़ा तारे गो मेहरारू एगो छोट चुकी लइका ई मत हाथ का करबत ना। अरे हमार औरत एक डिलीवरी बा। अच्छा तो डॉक्टर से दिखैले रही। हां तो डॉक्टर कहता कि फल फूल खियाओ ठीक रही। हां हां तो एक जल्दी ले तनी रोज ले जाए ना ई तो चाहिए ना हो डिलीवरी में दवाई ई सब खियाबो ना का तो बढ़िया समाचार बा। मिठाई उठाई कब खियाइबो मिठाई खियाएम ओके तब नो मान लो पहले कैसे ना ना डिलीवरी हो जाए तो तो खर्चा रही नु खर्चा रही ना खर्चा से भागल बन कब हमनी के ना तहारा के अरे मत ठीक बा खैनी खइबो ना खैनी अगर खात नहीं की हम छोड़ दे बनी खैनी खाइले खैनी का छोड़ देल बड़ो। और सब ठीक बानू बड़ी सब परेशान ठीक लागत परेशान के बात नहीं के उगे तनी मान लग सरुआ मैंने तू खैनी खाइल छोड़ देल बड़ो। हां अच्छा रुको हमनी के खा लेते हैं हमनियो के एक चलो सरुआ पानी परेशान की बात नहीं के घरों में सब काम धंधा देखे के बस सब मान लग की डिलीवरी हमनियो के चलम जा खाना दाना बनावे से लेकर लइका पैसा का सब हमरे देखे के पड़ता। हां ई गाय गरु बाहर शहर सब हमरे देखे के बा। चलो तब हमनियो के होने ना त रहने जाए के बनू। हां हमनी के होने जाए के बा ठीक है खेत तब मर्दे बहुत दिक्कत बा खेत पे जाए के बा कहानी गबड़ा गई बा। का भइलो अरे को हम मत मर्दे मैं धान काट ले काट से सनु धनवा। हां आ कब हलिया घास से हमरे काट खेत में हो जाता तोर मिल बनू। हां अब हमार बुझाते कोई ये मड़ई लगावे के पड़ी हमारा ठीक है बा ना, चलो ना ठीक चलो बा, हाँ। एबरा बेटा जस्ट झोटा हम पटक देते धो के हे भगवान एगो हमरा के बेटी दे तनु तो हमर सब शौक पूरा हो जाई तार से ये गुहार करतनी। मुबारक हो आपको लड़की हुई है लेकिन माफ कीजिएगा हम माँ को नहीं बचा पाए। का हाँ तेरा काम करत करत दही में पसीना छूटे लगा था। बेटारी दी तनी एक गिलास पानी लावा था। लावा तने पापा बड़ी काम करे मेहनत पा पापा जा तने कॉलेज हमारे इंजीनियरिंग कॉलेज में एडमिशन के सिलेक्शन हो गइल बा। तो हो परीक्षा दे रहो हां बड़ी खुशी की बात बा। फूल तो तनी पैसा के खर्चा बा पैसा चाहिए। कितना पैसा चाहिए? एगो हमार सहेली के त भइला मुखिया जी के लेकिया के हां
कम से कम 10 लाख रुपया खर्चा लगा है। 10 लाख कुछ कम उम्र होई? ना पापा देखो का होता है, बाकी 10 लाख रुपया लगा है उनकर। ठीक बा, लगल तो करावल जो एडमिशन। पापा लागत नहीं खाना खा लो। ना हम अभी खाना ना खाइम, तनी आराम करम तब खाइम। तनी आओ तनी आदमी से भेंट करके बा, आओ तनी भेंट करके। ठीक बा। अरे भाई पूर्व के सूरज पश्चिम में है, कैसे हो गिलन? एने कहाँ जी, का हाल बा? बड़ा दिन बाद भेंट होता रे वाले। ठीक बा सुरेश भाई, तनी तारो भी वो काम रहे तो चलनी है कि ना भेंट कर ली। अरे हमरा से कौन काम बा? जरूर जरूर बोली, एकदम राउत सेवा कर जी। हम एडमिशन करावे कॉलेज में बुचिया के इंजीनियरिंग कॉलेज में परीक्षा देले रहे। बहुत बढ़िया बात बा। तो ओकरा में तनी आ गई बा, ओकरा में लिस्ट में नाम है, तो ओकरा में ओकर परीक्षा दे के रहे तो लिस्ट में नाम आ गइल तो एडमिशन करावे बा। अरे तो ऐसे बड़ खुशी के बात और का हो सकेला? हमने के घर के लड़की अगर इंजीनियरिंग करती है तो ऐसे बढ़िया ना तो ओकर 10 लाख रुपया लागी नो, 10 लाख रुपया लगता। सुने कि कुछ तार से ले लेती और कुछ धैले बनी। 10 लाख रुपए लगता? हाँ कुछ धैले बनी या कुछ तार से ले लेती तो काम हमार हो जाते। कितना मदद चाहिए? 2-4 लाख दे देता तो हो जाते। सोचने कि ना दशरथ भाई माफ करी हमरा के, 2-4 लाख रुपया हमनी के गरीब किसान कहाँ से देहब? देखी बड़ी खेती बाड़ी सब भइल बा, हम समझता नहीं रहुआ के महाराज, लेकिन अब का कइल जाओ? अभी खेती बाड़ी कुल भइल बाटे, लेकिन अब ना कैसे कह सकत नहीं, लेकिन जौन सच्चाई बा तौन बड़ू है, हम नहीं दे सकत 4 लाख रुपया। ठीक बा तब। अच्छा मन उदास मत करी रहुआ, आई बैठी पानी उनी पी लिया, ओकरा बाद जौन होई ना ठीक बा, जाते नहीं तनी वो व्यवस्था में लागे के बा। एक गिलास पानियो ना पियब? ना ठीक बा। ठीक बा, माफ करे। प्रणाम मनोज भैया के। काल बाबू बड़ी ढेर दिन के बाद लोग तड़ो। ठीक बा भैया, तनी काम रहे तो अभी चलनी है कि हो जाओ। कौन ऐसा काम लाग गइल कि हमारा के खोजे लगल? तू तो जानते बड़ा कि जब से हमार औरत के डेट भइल बा, जब से बड़ी परेशानी मानी जा, सब घरे के काम धंधा हमरे जिम्मे भइल बा। हाँ ई तो बात बा हो। पढ़ाई लिखाई देखते बड़ा कि कितना दिन हो गइल। तब बुचिया के तनी हम इंजीनियरिंग कॉलेज में फॉर्म अप्लाई करे रही दिखाती एडमिशन खाती। अच्छा एग्जाम देवे गए रहे। हाँ तो ओकरा में सिलेक्शन हो गइल बा। तो मर्द बड़ी खुशी के बात बा। तू का मतलब खुशी की तो बात बोल ही बा, लेकिन एडमिशन करावे के 10 लाख रुपया चाहिए ओकरा के। 10 लाख रुपया चाहिए? 10 लाख रुपया चाहिए। तो सोचने कि थोड़े हम रखले बनी है, कुछ तारा से लेती करा देती एडमिशन। तो माने तू पैसा लेके सोचत 10 लाख रुपया ओकरा के इंजीनियरिंग करावे के? ये नु मानत तनी तहर लड़की पढ़े में ठीक बिया। हाँ हैं तबे न पैसा तो तारा के केहू दे दी, तो पैसा तो मिल जाई, ऐसा बात नहीं है। लेकिन पैसा तू लेबो के हुले ए बरी के 2 बरी तारा देवे के पड़ी। लड़की तारा घरे रही ना, आज ना तो काल ओकर बियाह शादी तारा करे के पड़ी। ई तो बात बा कि ना? बियाह तो करही के बा। मान लो नौकरिया लगल ओइ बेर बियाह करे के पड़ी। हाँ पैसा तो तारा चुकाई के पड़ी केहू से। मान लो हम ना देनी, दूसर कोई देलस। 10 लाख रुपया रुपया होखेला जोतना में तू ओकरा के पढ़ाई लिखाई के फेरम परबनु, आखिर नौकरी लागी, बाद में मानल ना लागी, फिर ले जीबो ओकरा बियाह शादी करबो, फिर ओकरो में पैसा लागी। आ तारा भी उतना पैसा बाऊ ना, बात समझत रहो? पैसा कहां बा? गरीब आदमी के देखते बड़ा कि तू जौन 10 लाख रुपया ओकरा में देबो कर्जा काट के, तू जौन धइले बड़ा 5-6 लाख रुपया में बियाह शादी ओकर क द कनहु, ठीक बा? अगर पढ़ावे ला भेटा जियसनु तो कनियो के पढ़ा सकलसन। अगर जुग जबान ई सब नहीं के कहत, तू तने में बहुत गरीब हो जीबो। तारा भी पैसा बा मर दे, हम देखत नहीं तार हाल चाल। हाँ तू फेरा में पढ़ल बड़ा, पढ़ा दी पढ़ा के का करबो? फिर तो बियाह शादी करावे के पड़ी। बियाह तो करही के बा कसम। फिर उहे हाल हो जी। तू एक काम करो, ओकर बियाह शादी के चक्कर में लगो, बुझाइल? ढेर पढ़ैलो हम गांव में कौन जन होता ना पढ़ावत नहीं जितना तू पढ़ा देले बड़ो, इतना गरीब होके। आपका चाहिए मर दे हजन के पढ़ैले बा, तारा इतना बहुत बड़ काम कइले बड़ो, उतना ढेर बा। तू बियाह शादी के चक्कर में लगो, टेंशन मत लो। मर दे लेके झूठा ठीक बात तो सही कहत रहो। तब का हम गलती कहत नहीं ना तो गलती कहत हो, कम तो विचार करियो बात पे। हां तार बात तो एकदम 100% सही लगता है।
यही पर हम विचार करम ना रहेला पैसा रुपया रहेला ढेर तो सोचल जाला पढ़ावे के। तारा भी तो हम देखो तनी के मर्द तनी को पैसा नहीं के कसम जुटेले होबो तनी मुनी और वो खत्म हो जे फिर बियाह शादी कैसे करबो? इंजीनियर पढ़ावले पड़ बात बा फिर नौकरी लागी कि ना लगी? ठीक बनू ना ठीक है बियाह शादी के चक्कर में लगाओ करा। ठीक ठीक ना बियाह शादी कर देबे। हाँ बियाह शादी के चक्कर में लगाओ मर्द बुर्बक बनो तड़ो। रुक बेटा अभी शादी ना होई। काहे बाबूजी? ओकर बाबू लड़की के बाबू कहले रहन कि 5 लाख रुपया अभी दे मारो में अभी तक ले देला ना। चल बेटा चल शादी ना होई। काहे रे जाते ये का है? रौरा कहले रही कि 5 लाख रुपया दे अभी मारो में अभी तक ले देनी। जुगाड़ ना भला तो कहां से दी? बियाह हो जी हमारे गांव में बहुत इज्जत पड़ गई। बियाह ना हो जब तक ले 5 लाख रुपया ना ना देखी हमारे गांव समाज में बहुत से जुगाड़ ना बोल हमरा दूध में पहुंचा दे एकदम दूध में पाइप पे पहुंचा दे। 1 रुपया कमी ना हो करे में। ना ना चल बेटा चल। देखिए हमारे गांव में बहुत ही जगह कहीं तो और गोड़ पंप ना ना ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा ऐसे मत करी ना ऐसे मत करे ऐसे मत कर ठीक बा। गांव घर में बहुत ही ना ना जगह ना ना ठीक बा ठीक बियाह करी हमारे 2 दिन में पैसा पहुंचा दे। 2 दिन बाद तो कोई नहीं तो अपन हाथ समझ हम 1 रुपए की कमी ना रही हो मैं ठीक सब एकदम पाइप पे पहुंचा दे। ठीक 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 चल बियाह बेटा करी जा ले साथ पे ले बड़ी हमारे गांव घर में इज्जत बा। बेटा आज हाँ बाबूजी। आज भी शादी कइला 5 दिन हो गइल। ओकर बाबू ले 10 लाख रुपया तिलक मंगाई रहे अभी तक ले 5 लाख रुपया देलो स ना। ओकर बेटी के आता ना दुख देवल जाऊनु कि उ मजबूरन हो के 5 लाख रुपया चंपा देवो। ठीक बा बाबूजी जरूर जैसे कहम वैसे ही होई। ठीक बा बेटा। ले हयो फिर नौटंकी के लिए बड़े तेरा कहा तो नौटंकी के लिए बड़े मरत मरत तोर मुंह फोड़ दे। काहे मारता रे क्या कइले अरे या? बाबूजी कब नौटंकी करती है? कहा तो हई काम तो करती है हाउ काम देखो नहीं क्या करती है। मारे मारे करेगा तो आज 1 महीना हो गई अभी तक ओकर बाबू पैसा लेके आई ना। सुन एगो काम कर उ कोनो काम के बिया हुआ ना ओकर के मुंगा देवल जाओ। एकदम बाबूजी जरूर सही कहता नहीं। हम तोर दोसर शादी कर देम एकदम केकरा ले बात करता हूँ फोनवा तन धरत काम बा। धैले रहिए बढ़िया रे धैले रहिए देखिए बढ़िया रे धैले रहिए बढ़िया रे धैले रहिए। छोड़ दिया बाबूजी मर गई साली। अरे तो मर गई बाबूजी एकरा फांसी पे लटका दिया घर एकरा फोन कर दिए कि फांसी लगा के मर गई। हां ठीक है बेटा हमनी के त काम हो गइल एकरा के तो मर गई। एकर बाबूजी भी फोन करके कह देनो कि बाबूजी राउर बेटी मर गई। हेलो प्रणाम बाबूजी राउर बेटी फांसी लगा के मर गई कुछ बुझाते नहीं हमने क्या करी जा लोग आ जाएंगे। ली बाबूजी कहा दे अरे हमनियो के तो अपना बेटी लेके मानत रही जाएंगे तनी को दूध ना देत रही जा। पापा जी ऐसन कैला गिरते तू हम क्यों ऐला ऐसन ना कर